तोरे सुरता सपना म समाए, नइ तो पहावय मोरे दिन रतिया। सर बोलिस, "अरे घबराए कोई बात नहीं है, आर्टिस्ट है भाई, हो जी," ऐसे करके। अपन काम ला ईमानदारी से करत रहन और दर्शक मन जोन हमसे उम्मीद करथे कि मनोरंजन के उम्मीद करथे। ठीक है सर, आप मन मोला पिक्चर दिलाओ, हीरोइन बनाओ, तो मैं बिल्कुल कर सकता हूँ। बिल्कुल, आपके जो ड्रामा चलत हे, कहानी चलत हे, ओकर साथ में पैरेलल गाना है। मोला ले जाना राजा रे, तैं हा रायपुर के गोल बाजार। एती कसन, ये दादा मर जाहूं तइसे लागथे। अच्छा, सही बात है। सुन मोर सजना, सुन मोर दौना, ले देना सोनहा के हार। शुरू होगे मया के कहानी। तोर बिना अब जी नइ लागे, खाके कहत हंव किरिया। जतना मांगे वाला गाना आथे, सब मोरे आथे, मैं ही मांगत हंव, कभू दे भी नहीं मोला। हाँ। शुरू से हम अगर टुनटुन के जमाना से देखन, तो फिर बेबी गुड्डी आई। अनुभव कहिबे त एल्बम अउ फिल्म दुनों बहुत अलग होथे भैया। अउ शालिनी के साथ पहली मोर मूवी, ये दोनों झन के हमर जोड़ी में पहली मूवी आवत हे। तो तोर नाम ही फिल्म के नाम हो गया। हाँ, बिल्कुल, ये मैं तो सौभाग्यशाली और किस्मत वाले भी मानता हूँ। हमर पिक्चर के बस्तरिया गाना रहिस हे, तेमे ना वो छुई देखे हंव मैं, हाँ। तब बचपन ह थोड़ा सा याद आगे मोला। तो एल्बम में तो फुल डिमांड करथस तैं। डिमांड तो शुरू से चलते आथे, मैं हा पिक्चर में डिमांड करे हंव, नहीं करे हंव, तो पिक्चर में देखे ल मिलही आप मन ला।